इंतहाई मान वारियूं मुंहिंजूं भेनरूं मुंहिंजी धीअरुनि जे बराबरि जेके वेठियूं आहिनि मुंहिंजूं धीअरूं हे मुंहिंजा भाइर अजरक टोपी पटके वारा जेके दोस्त साम्हूं वेठा आहिनि मीडिया जा जेके दोस्त वेठा आहिनि मूंसां गॾु आयल सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जो सीनियर अॻवान सैयद सरदार अली शाह जेको ऑल सिंध रेवेन्यू एसोसिएशन जो सदर भी आहे मूंसां गॾु हिन मुंहिंजे मेज़बान ज़िले जो सदर गुलाम नबी खुश्क हुनजी टीम ऐं दोस्तो अस्सलाम वालेकुम। ठट्टो ज़िलो हमेशा इनकलाब जे जेके भी तारीख़ी इनकलाब आहिनि हिते खोड़ हिस्ट्री या तारीख़ या शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं हूंदियूं इनकलाब जॾहिं बि आया ठट्टे जो किरदार मेन रहियो आहे। हे मज़लूम हे सिंध जूं न्याणियूं हे बेनज़ीर भुट्टो जूं भेनरूं हे जेके हिते हेठि मथे वेठा आहिनि इहे बिलाल भुट्टे जा चाचा आहिनि सभई उन्हनि खे सम्झणु खपे हीअ दुश्मनी हिन न्याणियुनि सां हिन भाइरनि सां वज़ीर आला न कई आहे हीअ दुश्मनी बिलाल भुट्टे सां कई थी वञे उनजो फ्यूचर ख़राब कयो थो वञे। ही वज़ीर आला सिंध जो वज़ीर आला कोन्हे बिलाल भुट्टे जे जो मुंतखब वज़ीर आला कोन्हे ही वज़ीर आला IMF जो वज़ीर आला आहे। IMF खे बि ॿुधाईंदासीं मुराद अली शाह खे बि ॿुधाईंदासीं त असांजी ताक़त छा आहे। मुंहिंजूं भेनरूं ऐं मुंहिंजा भाउर जेकॾहिं पीपल्स पार्टी से चेयरमैन नोटिस वरितो मैं देख रहा हूं मैं सुन रहा हूं ये सिंध के मुलाजमीन प्रोटेस्ट कर रहे हैं मैंने CM से पूछा वो कह रहा है कि हमने कोई नोटिफिकेशन नहीं निकाला। अकुल जा अंधा मुराद अली शाह 4 नोटिफिकेशन फाइनेंस डिपार्टमेंट कढिया आहिनि 1 नवंबर 2024 ते पहिरियों नोटिफिकेशन हे मीडिया जा दोस्त ॿुधनि 1 नवंबर 2024 ते हज़ारे जेके नवा मुलाज़िम भर्ती थींदा या थिया आहिनि उन्हनि जी मंथली पेंशन ख़तम कई वई आहे उन्हनि जे लाइ कंट्रीब्यूटरी पेंशन पॉलिसी आंदी वई आहे 10% तव्हांजी पगार मां कटबी 12% गवर्नमेंट ॾींदी जॾहिं इहे माण्हू अॼु जेके नवां अपॉइंटमेंट थिया आहिनि कंहिंजी 19 साल उमिरि आहे कंहिंजी 20 साल इहे रिटायर थींदा 60 साल ते 1 रुपयो बि हिननि खे मंथली पेंशन न ॾींदा इहो नोटिफिकेशन आहे 1 नवंबर 2024 ऐं उन खां अलावा ॿियो नोटिफिकेशन मुराद अली शाह खे ॿुधाइण थो चाहियां जेको पंहिंजे चेयरमैन सां कूड़ थो ॻाल्हाए त असां इहो कम ई न कयो आहे 31 जुलाई 2025 ते पेंशन रिफॉर्म्स जे नाले ते तव्हां सां सभिनी सां वॾो ज़ुल्म कयो वियो आहे मुलाज़िमनि जो मुआशी क़त्ल कयो वियो आहे तव्हांजी मंथली पेंशन तव्हांजी कंप्यूटेशन 63.5 जे फार्मूले सां ठहंदी अॼु उहा 47% कटिजी वई 15% ते पहुची विया जय हे मुंहिंजूं भेनरूं तवजह सां ॿुधो 31 जुलाई खां 1 ॾींहुं अॻु में जेकॾहिं कंहिं मुलाज़िम रिटायर कयो ऐं उनजी मंथली पेंशन 2 लख बि थी ऐं जेकॾहिं 1 अगस्त ते रिटायर कई त 1,30,000 70,000 रुपया जी तव्हां सां कटा तव्हां सभिनी जी पेंशन सां उहो ग्रेड 1 जो हुजे ग्रेड 22 जो हुजे 6 अगस्त 2025 ते हिकिड़ो वॾो ज़ालिमाना फ़ैसिलो कयो वियो आहे फैमिली पेंशन खत्म थी वई आहे मुलाज़िम फोत थींदो हो हुनजी मिसिस खे फैमिली पेंशन मिलंदी हाणे जेकॾहिं हुनजी मिसिस फोत थी वई हुनजा भली नंढड़ा ॿार हुजनि धीअरूं हुजनि पुट हुजनि उन्हनि खे उहा फैमिली पेंशन न मिलंदी इहो बि ज़ालिमाना फ़ैसिलो थियो आहे। चौथों नोटिफिकेशन 18 अगस्त 2025 ते असांजे खोड़ सीनियर माण्हुनि जिन जी नौकरी बाक़ी 6 महीना साल 2 साल बचे पई उन्हनि बिफोर रिटायरमेंट जी दरख़्वास्तूं ॾिनियूं हिननि ज़ालिमनि छा कयो त जंहिंजी 55 साल उमिरि आहे ऐं वॉलंटरी रिटायर करे थो उनजी मंथली पेंशन कम्यूटेशन ते 10% जो कट आहे नोटिफिकेशन आहे ऐं जेको 56 साल ते कंदो 8% जेको 57 ते कंदो 5% अहिड़े हिसाब सां इहो बि ज़्यादती वारो फ़ैसिलो थी वियो आहे। हाणे कीअं थो
बिलाल भुट्टो साहब कहते सीएम कह रहा है कि मैंने ऐसा फैसला ही नहीं किया, हम जो पुराना सिस्टम चल रहा है पेंशन का वो चलाते रहेंगे। वो कह रहा है कि 120 साल तक ये पेंशन लेते हैं। अरे भाई, पाकिस्तान की एज 78 ईयर्स है। 1947 78 साल पाकिस्तान जो में असा और 120 साल ही पेंशन कई हे हालत आहे। उन जे करे ॿुधो, हाणे अॼु बि जेकॾहिं तव्हां सिंध जा लखे मुलाज़िम 6,12,000 मुलाज़िम हो जेके पघार खणंदड़ आहियो, सैलरी खणंदड़ आहियो। लोकल गवर्नमेंट जा 2 लख मुलाज़िम जेके पेरोल ते कोन्हनि, उन्हनि मिसकिननि जूं पघारूं मैनुअल बिल ते 8,12,000 सिंध जा मुलाज़िम, उन्हनि जे फैमिली, उन्हनि जे फ्यूचर, उन्हनि जे औलाद जे जेको फ्यूचर आहे उन ते कट लॻायो वियो आहे। अॼु बि न निकितव, अॼु बि मुतहद न थियो त कॾहिं बि मसइला हल न थींदा तव्हांजा। कदम बढ़ाओ हाजी साहब, हम तुम्हारे साथ हैं। कदम बढ़ाओ हाजी साहब, हम तुम्हारे साथ हैं। मुंहिंजूं भेनरूं ऐं भाउरो, तव्हां सभिनी खे मुतहद थियणो पवंदो, तव्हां सभिनी खे गॾु निकिरणो पवंदो। ही तारीख़ी जेके हिननि सालमाना फैसला कया ऐं सिंध सूबे जी तारीख़ में हेॾी वॾी लेवल जो कॾहिं बि न अलायंस जुड़ियो, न हेॾी वॾी लेवल जा के प्रोटेस्ट थिया आहिनि सिंध जी तारीख़ में। हे सिंध जूं न्याणियूं, हे सिंध जूं माउरूं जेके तव्हांखे वोट ॾेई तव्हांखे मोतबर थियूं बनाइनि, अॼु उहे सभु रोड ते आहिनि, ही ॿाहिरि सभु रोड ते आहिनि। 50 साल 55 58 60 साल वारो माण्हू रोड ते वेठो आहे ऐं तव्हां एसीज़ में वेही तव्हां वॾा बादशाही ऐं हिकिड़े बादशाही ख़र्चनि था पलजो। तव्हां असांजो टैक्स आहे, तव्हां असांजो मुलाज़िमनि जो बिलियन ऑफ रुपीज़ में FPR वटि टैक्स जमा थो थिए, उन टैक्स ते त हुकूमत जो हलनि। हे सरमाएदार, हे फैक्ट्रियुनि जा मालिक, हे मिलनि जा मालिक, केरु थो टैक्स ॾे? केरु कोन थो ॾे। टैक्स किथां थो कटिजे? तव्हांजी पघार मां हर महीने कटिजी थो वञे। हिकिड़े पासे टैक्स वधे, पघार न वधे। वफाकी हुकूमत ऐं पाकिस्तान जा पंजाब, KPK, बलोचिस्तान, आज़ाद कश्मीर, गिलगित बल्तिस्तान DR 30% ॾिनो। सिंध जे माण्हुनि सां ज़ुल्म 1% बि न, हे ज़ुल्म न आहे। आख़िर सिंध जा मुलाज़िम केसि ताईं चुप जो रोज़ो रखंदा? केसि ताईं चुप करे तव्हांजे मथां ज़ुल्म थिए बर्दाश्त कंदो? हाणे वक़्तु अथव, हिननि जो सोशल बाइकाट कयो, हिननि माण्हुनि जे कंहिं बि ख़ुशी गमी में न वञो। कोशिश कयो त तव्हां जे ॾुख में जेकॾहिं हिते शिराज़ी मिनिस्टर अची तव्हां सां वेठो आहे त उनखे शाबाश था ॾियो जेको असांजे ॾुख मां आयो। हिन ते रोड ते वेहंदड़ हिन सिंध जी न्याणियुनि, सिंध जे भाइरनि सां जेको हमदर्दी करे थो उनखे सलाम। बाक़ी ॻाल्हि ॿुधो, जेकॾहिं गवर्नमेंट सम्झे थी त असां ॾाढ कंदासीं, असां वाटर कैन जो इस्तेमालु कंदासीं, असां शेलिंग कंदासीं, असांखे को ड्रिज कोन्हे को। जनरल ज़िया के दौर में भी हे ज़ालमाना फैसला न थिया, मुशरफ के दौर में भी न थिया। हे अवामी हुकूमत जो नारो हणंदड़, डेमोक्रेसी जो नारो हणंदड़ शहीद भुट्टो ऐं बेनज़ीर भुट्टो जो नारो हो रोटी कपड़ा मकान। हे त असांजो हज़म थियल गिरह कढी रहिया आहिनि। रोटी कपड़ा मकान तव्हां पाण वटि रखो। जॾहिं खां तव्हां रोड ते निकितो, हिननि सिंध असेंबली जे मेंबर्स जूं 200% पघारूं वधायूं। हे ग़रीब MP जेके सिंध असेंबली में हे बसर पंहिंजी मानी खाईंदा आहिनि, इहे हेॾा ग़रीब अथव। तव्हां सां ज़्यादती कहिड़ी? तव्हांजी पेंशन ख़तम, तव्हांखे DRA ॾियणो न आहे, ग्रुप इंश्योरेंस तव्हांजो पंहिंजो पैसो। हर महीने तव्हां पंहिंजी पे स्लिप ॾिसो केतिरो पैसो तव्हांजो कटिजे थो। जॾहिं तव्हां 60 साल ते रिटायर था थियो त उहे पैसा छो न मिलनि? छो शर्त रखियो आहे त असां मरूं त तव्हां पोइ पैसा ॾियो? कॾहिं बि इहो कानून क़बूल न कंदासीं। रिटायर थियूं असांखे चेक मिलणु खपे। सिंध के मुलाजिम दुश्मन हर दस्तूर, मुलाजिम दुश्मन हर दस्तूर। सिंध एम्प्लॉइज अलायंस, हाजी अशरफ कास्करी। सिंध कैबिनेट पंहिंजे वज़ीरनि जूं पघारूं 400% वधायूं। घटि में हिन ते शेम त कयो। वफाकी हुकूमत, सेनेट चेयरमैन, कौमी असेंबली जो स्पीकर, सब सेनेटर, सब MNAs
इन्हनि जूं पघारूं 600% वधायूं मां तव्हांजे साम्हूं हेॾा अंग अखर ऑन द रिकॉर्ड ऑफिशियली फिगर ॿुधाए रहियो आहे मीडिया जे थ्रू सिंध गवर्नमेंट में जेकॾहिं ज़रूरत आहे सिंध गवर्नमेंट जे सम्झे थी त असांजा मसइला जेन्युइन न आहिनि मां इन्हनि खे दावत थो ॾियां अचनि असां सां डिबेट कनि चीफ सेक्रेटरी खे विहारनि 3 मिनिस्टर विहारनि हेॾा सिंध अलायंस वेहंदी जेकॾहिं असांजो केस जॾो आहे असां दलीलनि सां पंहिंजा मसइला पेश न कया असां पोइ हटण लाइ तयार आहियूं पर जेकॾहिं सिंध एम्प्लॉइज अलायंस केस खटियो त इन्हनि खे सभु मसइला हल करणा पवंदा मां तव्हांजे दोस्तनि जे तवसत सां अॼु जे हिन जदीद दौर में हिन ठटे मकली जे मैदान ते तारीख़ी माग ते बि तव्हां सभिनी भाउरनि भेनरुनि सां जेकॾहिं मां मुखातिब आहियां त पूरी दुनिया ॾिसे थी पई हे पूरी दुनिया ॾिसे थी त पीपुल्स पार्टी जमहूरियत जो नारो हणंदड़ चाइना अमेरिका बर्ताना में वेही फलस्तीन ऐं गज़ा जो केस विढ़ंदड़ सिंध जे माण्हुनि सां ही ज़ुल्म कयो अथनि हो रोड ते वेठा आहिनि ही जेके बि पेंशन रिफॉर्म्स जे नाले ते ज़्यादतियूं थियूं आहिनि उहे सिर्फ़ु तव्हां असां सां कोन्हनि ग्रेड पहिरें खां 22 ग्रेड ताईं सिंध गवर्नमेंट जा जेतिरा बि डिपार्टमेंट आहिनि नंढो मुलाज़िम या वॾो मुलाज़िम नंढो ऑफिसर या वॾो ऑफिसर सिंध जो चीफ सेक्रेटरी सिंध जो IG इन्हनि जी बि पेंशन ते कट लॻो आहे इन्हनि जी बि कम्यूटेशन ख़तम आहे अलाए छो इन्हनि जो ज़मीर मरी विया चुप पिया वेठा आहिनि अलाए छो मरी विया उन्हनि मां तव्हां सभिनि जे साम्हूं सिंध जे चीफ सेक्रेटरी सां मुखातिब आहियां सिंध जो चीफ सेक्रेटरी हिकिड़े उस्ताद जो पुटु आहे हुनजो फादर प्रिंसिपल हुयो इदारे जो हो पंहिंजे महीने जी पघार मां 5000 रुपया ॾींदो हो स्कूल जी इंसाना खे कॉलेज जी इंसाना खे हे इदारे जे सलाह बहबूद लाइ ख़र्च कयो जॾहिं उहो फोत थियो हुनजी मिसिस चीफ सेक्रेटरी जी मदर उन पंहिंजे मुड़ुस जी मंथली पेंशन मां 5000 खणी इदारे में वेंदी त मुंहिंजो मुड़ुस हर महीने ॾींदो हे मंथली पेंशन तव्हां 5000 वठो तुंहिंजे रूह खे सुकून पहुचे हुनजे उबतड़ चीफ सेक्रेटरी साहिब तूं बि दुआऊं खटियूं वञे हे सिंध जूं नियाणियूं तोखे ॾाढियूं दुआऊं थियूं कनि रिटायर थी तोखे बचणो आहे रोड रस्ते ते पोइ जेका तोसां हालत थींदी उहा दुनिया ॾिसंदी अॼु ही तुंहिंजो प्रोटोकॉल अॼु तुंहिंजूं 40 गाॾियूं अॼु ही सिंध गवर्नमेंट जे हिन ग़रीबनि जे टैक्स ते तुंहिंजे गाॾियुनि में पेट्रोल थो पए यादि रख